جی السلام علیکم، کیا حال ہے سب کا؟ ٹھیک ہے؟ وعلیکم السلام جی جی میم ٹھیک. الحمد للہ. آپ سنائیں وعلیکم کیسی ہیں؟ السلام. جی الحمد للہ میں بھی ٹھیک ٹھاک ہوں. تو میمونہ کا ماشاء اللہ رزلٹ آ گیا کل. تو میمونہ آپ کو مبارک ہو بہت بہت. خیر مبارک میں مہینہ یہ سب آپ بہت کی گائیڈنس کی وجہ بہت سے ممکن مبارک ہوئے. ہو. صحیح بات ہے، بالکل بالکل ایسے ہی ہے. میم آپ کو بھی بہت بہت مبارک ہو ماشاء اللہ. جو ہے یہ سارے آپ کی نا پی ڈی ایف کی برکتیں ہیں میم. ہائے تو بہت میری بہت بھی میم سب سے بہت پہلے تو آپ کو مبارکباد. آپ کی بنائے ہوئے پی ڈی ایف جو ہے نا میم. میم سب سے پہلے آپ کو مبارکباد جاتی ہے، اس کے بعد پھر میمونہ کو بھی صحیح بہت بات ہے بہت میم. بہت مبارک ہو. جی. بالکل اور میم بالکل ایسے ہی جیسے ہے. آپ خوش لگ رہے ہیں مجھے لگتا ہے میمونہ سے زیادہ تو آپ خوش ہیں. ہاں نہیں یقین کریں مجھے بڑی خوشی ہوتی ہے. میں نماز میں بھی بڑی دعا کرتی ہوتی ہوں سب اسٹوڈنٹس کے لیے. میم تو میری طرف سے بھی آپ کو بہت کیونکہ بہت میم نے مبارک محنت ہو. اتنی کروائی ہوتی ہے نا، خیر تو وہ بھائی پھر جی. میم کو تو خوشی ہونی ہے نا. جی جی صحیح جی. بات ہے. اور یہی نہیں کہ صرف باقی کلاس میں میمونہ محنت کرنی ہوتی ہے، کلاس میمونہ کے کی بھی محنت ہے، اس کو بھی بہت بہت مبارک ہو. اللہ تعالیٰ خیر ایسے ہی مبارک کامیاب سسٹر. کرے اسے آگے بھی. خیر بہت مبارک خوشی سسٹر، ہوئی آپ ہے. سب کا بھی بہت بہت شکریہ. آپ نے بہت زیادہ کوآپریٹ کیا سب نے. ریشو سسٹر نے اسپیشلی، آپ نے بھی اور میم نے تھینک بھی. یو سو مچ میمونہ. اور میم نے صرف کلاس میں ہی نہیں محنت کی ہوئی، میم نے جو 8 8 گھنٹے بیٹھ کے بنائے ہوئے نا پی ڈی ایف، جی جن کے ان ہم سے سے بہت کاپیز بھی زیادہ نہیں فائدہ سنبھالی ہوا. جاتی. جی بہت. وہ میم کا ہی کمال ہے بھائی. بہت بہت مبارک ہو میمونہ. خیر مبارک. ماشاء اللہ میمونہ السلام. کے لیٹر میں بھی اتنے اچھے نمبر آئے ہیں، ای میل میں نا ہاں بہت اچھے نمبر آئے ہیں. اور انگلش اچھا، لیکن سدرا آپ کا اور میمونہ کا تو سیم ڈے تھا، آپ کا نہیں آیا ریزلٹ؟ نہیں نیہا ابھی میرا نہیں آیا. اور شبنم آپ کا؟ ماشاء شبنم آ اللہ. تو نہیں گیا ریزلٹ. آپ میم اس کا لوگوں نے کہیں چیک آ تو کیا نہیں ہاں گیا. سدرا آپ کا رزلٹ آ گیا یا نہیں آیا؟ نہیں میم میری آج بھی آواز مجھے پتہ تھا نہیں کہ کیوں شاید نہیں آج آ جائے گا، لیکن نہیں آیا. تو سدرا میم آن لائن شبنم. دیکھا آپ نے؟ میں نے تو کال بھی کی تھی نا میم، لیکن انہوں نے کہا کہ نہیں ابھی سرٹیفکیٹ جن کے پہنچ گئے ہیں نا ادھر فوکشوک شولر میں، ان کو انہوں نے ای میل کر کے انفارم کر دیا ہے. تو کیونکہ کافی زیادہ اسٹوڈینٹس تھے، بہت رش تھا، اور ابھی وہ کہہ رہے ہیں کہ کافی اسٹوڈینٹس کے بھی رہتے ہیں سرٹیفکیٹ نا آنے والے. اچھا شبنم آپ کا بھی نہیں آیا کیونکہ آپ تینوں نے ایک ہی دن دیا تھا نا. تو نہیں میم میرا بھی. تو ای میل چیک کیا آپ نے؟ ای میم میل تو نہیں انشاءاللہ آیا میم کیا کوئی؟ پتا یہ چھپا رہی ہو. میم اگلی ای شبنم کیا میل پتا ہم نا چھپا نہیں رہی ہو. نہیں دن میں 10 دفعہ ای میل چیک نہیں نہیں یہ نہیں میم چھپا دن میں رہے، 10 ایسا دفعہ نہیں ای ہوتا. میل چیک کرتے ہیں. نہیں پھر اگلی بھی ہوتا خوشخبری اسٹوڈنٹ تو انشاءاللہ بتا صدرا دیتے. یہی بات ہے، سسپینس ہوتا ہے. اگلی السلام. خوشخبری نا انشاءاللہ صدرا اور شبنم کی ہوگی انشاءاللہ. انشاءاللہ جی انشاءاللہ. رادیہ وعلیکم السلام، کیسی ہیں رادیہ؟ ٹھیک ہے؟ جی شکر الحمد للہ. میمونہ آپ کو مبارک ہو بہت بہت. خیر مبارک سسٹر، بہت بہت میری شکریہ آپ سب کا. کبھی کبھی آواز بھی نہیں جاتی نا، میں نے کہا میں پوچھ لوں آ رہی ہے کہ نہیں. جی جی آ رہی نہیں ہے. اچھا آ میں رہی نا آواز جب آپ آپ میرے پاس ہوتی نا تو آپ کی. یقین کریں جو 39 نمبر آپ نے اس میں لیے ہیں ہاں نا میں بڑے لیٹر میں، اچھے ماشاء اللہ مارکس لیے انہوں نے. تو بہت میں نا زبردست آپ نمبر کے آئے ہیں. سر جی پہ ہاتھ پھیر کے تو اپنے سر پہ میمونہ آپ آپ کا کا ہاتھ لیٹر دھروا کون لیتی. سا آیا تھا؟ اور ابھی میمونہ میم یہ میمونہ کہہ رہی تھی کہ میرا لیٹر بھی مشکل تھا، اور دیکھیں نمبر اتنے اچھے ماشاء اللہ لیے ہیں. ہاں جی ماشاء لیٹر ہاں اللہ. یہ تھا یہ میرا کہ آپ کی فرینڈ کی میل آئی ہے تو اس کے ساتھ مل کے نا اپنے ٹرپ کرنا ہے کسی آئس لینڈ کا، تو وہ ہاں، لکھنا تھا. اور اس میں تھا کہ آئس لینڈ کون سا آپ کا لیبلنگ آئس لینڈ کون سا ہے، پھر اس میں آپ کا لیبلنگ جگہ کون سی ہے، اور آپ نے کیسے ملنا ہے. یہ تھے 4 پوائنٹ اس پہ لکھنا تھا. ہاں، تو آپ نے کتنے پیج لکھے تھے؟ میں نے جو مطلب انہوں نے جو دیے ہوتے ہیں بس پیج، میں نے وہی لکھے تھے. دونوں لکھ دو دیے پیج تھے آپ جی نے؟ دونوں لکھ دیے تھے، اینڈ تک لکھا تھا. اور لیزن لیزن ہارڈ تھی آپ کی؟ کیونکہ لیزن نہیں لیزن اتنی ہارڈ نہیں تھی، لیکن یہ ہے کہ میرا نا تھوڑا سا بس ٹائم مینجمنٹ میں ہو گیا تھا، ہاں کیونکہ انہوں نے جو دیے ہوئے تھے نا وہ جو ایڈورٹائزمنٹ نہیں ہوتی وہ تھوڑی سی نا وہ اس کی پرنٹنگ اچھی نہیں تھی. اوکے. اس میں میرا کافی ٹائم ویسٹ ہو گیا تھا. اسپیشل میں بھی السلام اچھے ملے علیکم. ہیں آپ کو ماشاء وعلیکم اللہ. السلام.
میم سوری میرا نیٹ کا پرابلم ہو رہا تھا اس لیے ڈسکنیکٹ ہو گیا تھا جی. آپ کچھ پوچھ رہی تھی, سوری ڈسکنیکٹ ہو گیا تھا. سب سے پہلے میم آپ کو بہت بہت مبارک ہو, اور میمونہ آپ کو مبارک ہو. اور یہ سب میم کی محنت کا اور کاوش کا, جیسا کہ ریشا نے بتایا کہ یہ پی ڈی ایف اور یہ محنت نہ ہوتی تو ہم لوگ تو کب سے گھروں میں پڑھ ہی رہے تھے, تو پاس ہو ہی جانا تھا ہم نے. واقعی خاص طور پہ یہ نا سارا پی ڈی ایف کریڈٹ میم کو جاتا ہے. یہ میں تقریباً ایک ہفتہ 3-4 دن ایک پی ڈی ایف میں لگ جاتا ہے, اور بڑی محنت ہوتی ہے اس میں. جی میم. یہ میم سمجھتے ہیں کہ جو یہ پی ڈی ایف آپ سے کر لینا وہ انشاءاللہ ضرور پاس ہو جاتا ہے, جس طرح آپ محنت کرتے ہیں. ہاں جی, لیکن آگے ہم لوگوں تک ہے نا, وہ تو ابھی تک کروا جی آگے ہمارے پہ بھی ہے نا کہ ہم کتنی ہاں, محنت کرتے ہیں. وہ لیکن وہ کہتے ہیں تو نا کہ وہ میم تعویذ بھیجتی بنا ہے نا کے پی کھول ڈی کے ایف میں پلا نہیں سکتی, وہ ساری محنت ہم نے خود کرنی ہوتی ہے. تو نہیں, وہ پی اور ڈی میم ایف میں ضرور آپ کو ایک دیکھا اور کریں بات سب بتانا لوگ. چاہتی ہوں کہ آپ یہ کہتی تھی نا کلاس میں کہ میمونہ بولتی نہیں ہے, تو آپ دیکھیں ماشاءاللہ ان کے منڈش پروفوں میں کتنے اچھے نمبر آئے ہیں. ابھی وہ بولتی نہیں تھی. بالکل وہی نا. میمونہ آپ لیٹر خود سے لکھا تھا نا, مطلب یہ ویسے یاد کیا ہوا جی میں نے لکھا؟ پاکستان کے بارے میں لکھا تھا, کہ پاکستان کا مطلب پھر ناردرن ایریاز کے بارے میں لکھا تھا. اوکے. چھا گئی ہیں آپ, کمال کر دیا آپ نے, زبردست. کیونکہ آپ کے تو ماشاءاللہ بہت اچھے نمبر لیے آپ نے. ہیورن میں بھی اچھے ہیں, اور 55. ہیوگن میں کتنے اچھے نمبر آئے ہیں. اچھا, جی یہ سدرا آپ کو اور ان کا ایک ہی گلائس وہ نہیں تھا جی جی لیٹر؟ ہاں جی ایک ہی تھا. ہم نے تو بلکہ دور دور سے ایک دوسرے کو دیکھا بھی ہے, کام بھی کی ہے. نہیں, آپ دونوں کی ای میل بھی ایگزام آئی تھی پیپر کہ دو وہ ہوگا. جی پیپر ایک ہی جگہ تھا ہمارا. نہیں پیپر گلائش تھا آپ نہیں, دونوں کا. پیپر ڈفرنٹ تھا. نہیں پیپر گلائش کیونکہ نہیں تھا پیپر تو ہمارا. آپ کا ریشو کی طرح پیپر تھا نا, ڈفرنٹ. آپ نے بتایا سینٹر تھا ایک تھا, پیپر ایک نہیں تھا. اوکے. جی ہم نے تو ان کا آ کے سدرا, میں اور نیہا جی جی اور ہم لوگوں نے تو آ کے اتنا شور مچا دیا, بیچارے میمونہ کو بولنے کا موقع ہی نہیں مل رہا. وہ پہلے بھی میرا خاموش, نہیں میں پہلے بھی ہاں خاموش لسنر تھی, آج بھی خاموش لسنر. تو رشو میں یہی تو بات کر رہی ہوں, میم کو کہہ رہی ہوں کہ یہ آپ کی اسٹوڈنٹ تھی جو خاموش رہتی تھی, اور ان کے ایکسپریشن میں دیکھیں کتنے اچھے نمبر آئے ہیں خاموش اسٹوڈنٹ کے بھی ماشاءاللہ سے. سدرا آپ کو میم سے یاد پڑھنے ہے, کے آپ بول بعد. رہی, میں سب کی بات سن رہی. ریشو اگر سدرا آپ کو یاد ہے تو وہ لکشمی بھی اتنا بولتی نہیں تھی, اور یاد ہے کہ 233 نمبر آئے. ہاں جو زیادہ یہ تو بولتے ہیں نا ماشاءاللہ. میرے کیا. اچھا آپ کو یاد ہے ایک بار میمونہ ہمارے ساتھ بولی تھی, تو میں نے میم سے کہا تھا, میں کہا میم میمونہ بہت اچھا بولتی ہے, آپ ان سے ایک بار بلوائیں ذرا. جی جی یاد ہے؟ میں نے اور آپ نے کہا تھا, ہاں جی یاد ہے. نہیں پھر میم نے بولا تھا میمونہ آپ بولتی بھی ہیں. میں نے کہا میم آپ مذاق کری. نہیں میں صحیح کہہ رہی ہوں, آپ بولتی بھی ہیں. ہاں صحیح ہے. لیکن اس بیچ میں ابھی میرے خیال سے ابھی تک میمونہ بھی اچھے مارکس ہیں, مطلب شریف لیشا آؤس بروک میں رشو صاحبہ کے اور میمونہ کے سیم ہی ہیں. تو اگر ٹوٹل جی دیکھا جی جائے تو ٹوٹل میں ابھی تک میرے خیال سے رشو کے زیادہ ہیں. اب جی بس جی یہ سدرا کے 3 نمبر زیادہ ہے نا ریشو کے. اب ہاں سدرا کا اور شبنم کا انتظار ہے. دیکھو آپ سے زیادہ مارکس لیتے ہیں کم لیتے ہیں. نہیں انشاءاللہ یہ زیادہ لیں گے انشاءاللہ. دونوں دیکھیے گا میم, جی بس دعا کی ضرورت ہے. میں تھرڈ ہوں. انشاءاللہ. رشو آپ نے جتنی محنت کی ہے نا, آپ فرسٹ ہی ہیں. اچھا یہ نا نہیں میم ہماری جو فرسٹ ٹیچر ہے, اور رشو سسٹر سیکنڈ. ہاں یہ ماشاءاللہ بڑی ہیلپ. 9 سے 10 میں آپ سب کو بتاؤں تو جو کمی ہوتی تھی نا, مجھے بھی ایک دفعہ گرامر کی سمجھ نہیں آتی. 9 سے 10 جو کلاس ہوتی نا, تو اس میں یہ سمجھاتی تھی سب کو اپنا ٹائم نکال کے. یہ بہت بڑی بات ہے, اپنی زندگی میں سے اتنا ٹائم نکالنا. 1 گھنٹے میں جو آدھا بڑی گھنٹہ ہوتا محنت تھا واقعی نا, انہوں نے بھی کی ہے. 1 گھنٹہ جو جی پہلے جی کلاس ہوتی تھی تو ماشاءاللہ 1 گھنٹہ ہوتی تھی 9 سے 10. آدھا گھنٹہ شپلیشن ہوتی تھی, اور آدھا گھنٹہ یہ جو گرامر میم نے پڑھائی ہوتی تھی. اگر کسی کو نہیں سمجھ ہوتی تھی تو وہ میں خود کئی دفعہ نہیں آتی تھی کوئی, تو پھر ان سے کرتی تھی. تھینک یو سو مچ میمونہ. سب میم کی نیہا نے بھی تو تقریباً میں دیا تھا. سمجھتی ہوں کہ سب کی ہیلپ کی ہے رشو نے, تو ان کو اللہ تعالیٰ جزا دے, آگے بھی کامیاب کرے. ہم سب کیا نا یہ کہ دعائیں لیتی ہیں ماشاءاللہ. یہ پہلے میم کے لیے دعائیں نکلتی ہیں, اس کے بعد رشو کے لیے. ہاں جی نہیں سدرا آپ نے بھی بہت ساتھ دیا. آپ کے ساتھ ہی میں آدھا گھنٹہ شپریشن بھی کرتی تھی. آپ کا بھی بہت بہت شکریہ, آپ نے بھی کافی کوآپریٹ کی ہے میرے ساتھ. نہیں میمونہ آپ ماشاءاللہ خود بڑا اچھا بولتی تھی. ہم تو میں یہ سمجھتی ہوں کہ سب سے زیادہ جو شکر ادا کرنا چاہیے وہ اللہ تعالیٰ کی ذات ہے. اس کے بعد جو ہے وہ میم ہے. بالکل جی بالکل بالکل وہ بالکل. تو ہے میم ہی, کا اللہ اس پاک وجہ سے آپ بھی کا ہے نا سب. کہ
उन्होंने ये एक प्लेटफॉर्म हमें मुहैया किया, हम उसी की वजह से एक दूसरे को जानते भी, अगर मैम ना भी होती। अच्छा शबनम, मैं आपको पता ये सोच भी नहीं सकती थी कि शायद हम बेआइंस करके पेपर भी दे सकेंगे ना, ये सिर्फ मैम की वजह से ही हुआ है ना, अल्लाह ताला के फजल के बाद जी। मैम की और वजह से, मैम हमसे की ज्यादा मेहनत की हमसे वजह ज्यादा दाखिला मैम हमें फिर फोर्स करती थी, डेट ले लो मैम हमें ज्यादा। मैंने तो कभी दूर दूर तक सोचा नहीं था कि मैं बेआइंस का भी दे लूंगी पेपर। मेरी तरह मैं भी नहीं कभी सोचा था कि मेरा क्लियर भी हो जाएगा, सच्ची बात है। ऐसे ही है, सब लोग ऐसे कहते थे इतना हार्ड है ये, अल्लाह बोल के ताला मैम मैम की को वही जज़ा ना, दे, इनको हर इनकी परेशानी हार्ड मुश्किल वर्क से की दूर वजह से रखे। जी मैम, इन्होंने हम अच्छा जैसी गाइड बहुत सी ऐसी औरतें जो घरों में बैठी हुई है और स्कूल नहीं जा सकती बच्चों की वजह से, और उनको इतना मसला होता है, उनके लिए आप जो हैं वो बिल्कुल, मैं कहती हूँ कि एक बहुत अल्लाह बड़ा ताला वसीला है, बहुत बिल्कुल। बड़ा हाँ, वसीला जैसे है। मैं हूँ जैसे शबनम मैं हूँ। मैम जा सकती हैं, हाउस फ्री हुई है ना, तो हमारे लिए टाइम नहीं होता। टाइम नहीं होता, बच्चों के साथ मैनेज नहीं कर सकते इस तरह से, घर हाँ, बैठे आराम मैम से आज स्कूल क्लास की। नहीं होगी क्या? जी होगी अनमता, बोर हो गई अनमता, बोर हो गई। आज बड़ी खुशी की बात आज है, हम पुराने अनमता आपकी भी बारी आएगी इंशाल्लाह ताला। असल में मैम ये जो श्रिफ्टliche Prüfung में जो सेकंड ये पार्ट है Sprachbausteine, इसमें क्या होता है? जी ऋषि साहब बताएं। अच्छा जी, बताती हूँ, पहले मैं वो बात कर दूं। असल में ना हम लोगों ने इतने दिनों से आपस में बात नहीं की ना, सिद्रा, मैं और ये नेहा, शबनम वगैरह ना, ये मैम ने जो प्लेटफॉर्म बनाया है, अब हम बोल आए हैं तो हमारा दिल चाह रहा है हर कोई बोली जाए, बस बोल हाँ जी, ऐसा ही है बिल्कुल। वैसे भी कोई किसी का रिजल्ट वगैरह है तो सेलिब्रेट साथ मिलके करना चाहिए सबको, जी खुशी मैम, मनानी बहुत चाहिए, ज्यादा दुआएं खुशी देनी होती है, चाहिए। बहुत ज्यादा इसी खुशी तरह होती है। जैसे हाँ अब जी। अनमता का रिजल्ट आना है, पेपर देना ज़ारा का आना है, तो फिर आप सबको भी ऐसे ही फिर अप्रिशिएट किया जाएगा, तो फिर ऐसे ही और खुशी मैम में अभी खुश उसका होना भी तो चाहिए। था मैम, वो आपकी कौन थी वो फ्रेंड, उनका पेपर भी तो था 14th को शायद, मदिया का। मदिहा या का, जी जी, मदिहा, मदिहा की भी या आज कॉल आई थी, कह रही थी कि अच्छा पेपर हो गया, बस कह रही थी दुआ करो। कैसा हुआ? कह तो यही अच्छा रही थी कि अच्छा, अच्छा हुआ है, तो बस यही दुआ का ही कह रही थी। अच्छा, मैं स्प्राखबाउस्टाइने का थोड़ा सा बताती हूँ और उसके बाद ना मैम मैं आपको एक और न्यूज देती हूँ, जी और जी वो सिद्रा के लिए भी बहुत वो होगी ना हैरान तुम। अच्छा, जी जी। स्प्राखबाउस्टाइने जो है ना, वो एक्चुअली हमारा ग्रामर का समझें एक चेक है। उसमें एक ब्रीफ टाइप आते हैं और उसमें ब्लैंक्स होती हैं 10 ना, और उन 10 को हमने पुर करना होता है अकॉर्डिंग टू ग्रामर। वो ग्रामर के किसी भी टॉपिक पे आ सकती हैं, जैसे एडजेक्टिव हैं या फिर ये हैं कनेक्टर्स हैं, या फिर रिलेटिव नाउन्स जो मैम करवा रही थी अब पिछले दिनों वो हैं, इसके अलावा रिफ्लेक्सिव वर्बन है, ये सब छोटे छोटे टॉपिक है ना इसके ग्रामर के। तो उसमें होता है स्प्राखबाउस्टाइने, उसमें 2 टाइल होते हैं, और दोनों टाइल में ऐसा ही होता है कि फिलिंग द ब्लैंक्स होती हैं। ओके ठीक है। ओके और इसके टोटल नंबर 30 हैं, और जो हैं टोटल जो इसके आंसर हैं वो 20 हैं, 10 एक के और 10 एक के। हाँ जी जी, सफे समय लगी आपको? जी जी। ठीक है। चले अब आप अपनी बात बताइए, सिद्रा को मैंने हैरान ना करने वाली। 3 दिन पहले ना कामरान भाई याद है आपको? जी जी, कौन थे कामरान भाई? वो भी कामरान जो भाई ना, एक्सप्रेशन करते थे 8 बजे। बिल्कुल बिल्कुल, वो ना 3 दिन पहले ना उनकी मुझे कॉल आई, अच्छा तो मैंने उठाई, तो उन्होंने कहा मुझे आपसे गाइडेंस चाहिए, मुझे ना आपने ये बताएं मुझे कि आपके पेपर में क्या आया था। मैंने कहा ये पेपर में, मैंने सारा उनको पेपर बताया ना कि ये आया था, ऐसे लेटर आया था, इतने पॉइंट आए थे, ये इसने जवाब था। मैंने कहा क्यों? कहते हैं मेरा ना 15 को पेपर है। मैंने कहा अच्छा। मैंने कहा चलिए अल्लाह पाक आपको कामयाब करे। आज उनका मैसेज वॉइस आया कि मेरा जू पे लेटर आया था। अच्छा मेरे वाला और आपके वाला इम्पोर्टेंट है वो आपने मुझे बताए थे। और मेरा ह्योगन में, इसी तरह शायद आपको याद होगा, ह्योगन का जो टाइल स्वाय था उसमें कुछ ऐसा था ना कि कोई पाक खुला है, तो उसके बारे में पूछा जा रहा है। बिल्कुल, हाँ जी हाँ जी, अच्छा, उसके बारे में पूछा जा रहा है कि किस एज के, ये ना उसके, सॉरी मेरा माइक म्यूट हो गया था, कि उसमें ना किस एज के बच्चे जा सकते हैं, ऐसा ही था ना?
हाँ जी बिल्कुल ऐसा ही था, वो टाइल्स वाया जो था। तो उनको भी सेम आया। मैंने कहा ये तीसरी बार आ गया ये पेपर है, ये क्या है मैम ये? हाँ नहीं, इसलिए ना डिस्कस कर लेना चाहिए वाकई मैम जो जो मैम लेटर अब ना आप नेक्स्ट ना ऐसे करना मैम, जो जैसे आपके जो स्टूडेंट के एग्जाम हो रहे हैं ना, तो उनके बाद जिसका मतलब कुछ वन वन मंथ के अंदर अंदर है, तो मैम वो ना सब एक दूसरे से पूछ ले, मतलब ताकि लेटर, कम से कम लेटर के बारे में तो पता ही चल जाए, क्योंकि लेसन तो खैर नहीं पता चल पाएगी, लेकिन मैम लेटर मेरा का और पता चल जाए। मैम मेरा और तो ये नेहा को मोस्टली ना सेम ये आया था। रिपीट होते हैं इनके। हाँ बिल्कुल। हाँ, नेहा बेटे का सेट और के भी होते शबनम हो का भी टाइल्स एक था, आपके हाँ, मेरा थर्ड और टाइम शबनम का सेम था मैम। सेम था। और जो मैम जो ये मैम वाकई के सही बात स्टूडेंट है हैं वो एक दूसरे के साथ शेयर कर सकते हैं ना, क्योंकि वो एक दूसरे को बता सकते हैं कि मेरा ये आया था, बिल्कुल तुम्हारा भी यही आ सकता है ना। ये जिसका पेपर हो वो अपने को बता दे। लेजन और ह्यूरन का तो हम कुछ नहीं कर और सकते, मैम आप, लेकिन ये कि ईमेल कर सकते हैं। हाँ ईमेल कर मैम आप ऐसे भी कर सकती मैम, जैसे जो जो ये लेटर हुए हैं, तो मैम आप इनको हेडिंग सबसे पूछ के जिसके आए हैं वो नोट कर लें आप, और जब आने वाले स्टूडेंट के एग्जाम है मैम उनको बता दें, ताकि वो भी उनको तैयारी बोल कर दिया लें अच्छे जाए। से मैम। जी जी बिल्कुल बिल्कुल बिल्कुल, ये मैं मैंने सारे इसलिए नोट स्पेशल इस करूँगी। बात को यहाँ पे इसलिए डिस्कस किया है, क्योंकि जो आने वाले अब नए हैं ना, जी जिन्होंने मैम, डेट्स दी हुई हैं, वो बिल्कुल इस बात का ध्यान रखें ना कि जिसके पीछे आ रहे हैं ना पेपर, जी उनसे लेटर जरूर पूछ लें। लेटर जरूर पूछ लें वाकई में, जी लेटर लेटर जरूर अच्छा पूछ किया ये लें वाला, बिल्कुल सही बात है। उसके ऊपर ना, ताकि राइटिंग हो सके हाँ उसके ऋषु, ऊपर। ये अब आपने देखिए बड़ी अच्छी इन्फॉर्मेशन दी है, जिनका हाँ पेपर है उनके लिए बिल्कुल ऐसे जिनके पूछ अब लेना आगे चाहिए। पेपर है उनके जी लिए। जी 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 अब देखिए आपने प्रैक्टिस की थी ना सीधरा इसी टॉपिक पे जो मैंने आपको बताया था, जू पे थोड़ी बहुत नहीं, नीलू मेरा की मेरा आप ऋषु ना ही पूछे, मैंने सच बताऊं मैंने की नहीं है मैंने नहीं की थी ना। क्यों क्यों नहीं की, मुझे यही था कि मेरा जो माइंड में ये था कि सबको डिफरेंट पेपर आते हैं, मुझे ये था। लेकिन जब वही सेम मुझे आ गया तो मैं तो हैरान होगी कि है ये ग्लाइश आ जाते हैं। मुझे था कि डिफरेंट पेपर आते हैं, ये हो ही नहीं सकता कि सेम सेम हो। जी सेम हो ना। तो अब हाँ, ये जो मेरे जहन में मैमूना नहीं को था। जो मैमूना को लेटर आया ना, वो हमने कभी भी नहीं सुना, ये आइसलैंड अब वाला देखिए कि सब्जेक्ट। हमारा सेंटर एक था, लेकिन मैमूना का लेटर कोई और है, मेरा कोई और था। उनका पेपर ही बिल्कुल चेंज है, मेरा चेंज था। उनका जो है तो एक्सप्रेशन वाला वो काफी आसान अब उनको मैं आया कि बताऊं हमें मेरे मैम, जो मुश्किल थे। मैमूना का जो मैम आया है वो आप नोट कर सकती हैं, और जिनका अब एक दो दिन में है या अभी है नेक्स्ट उसमें, तो मैम उनको वो वाला लेटर बता सकती हैं आप, कि ये वाला भी हो गया, एक जू वाला हो गया, एक जो हमारा शबनम का मेरा आया जो बाइट वाला है, एक उस टाइप का हो गया, एक मैमूना का हो गया मैम। कम से कम ये 3 लेटर तो है न्यू, ताकि जो आने वाले स्टूडेंट है क्या पता उनका सेम आए। और जो आज मदीहा का जो एग्जाम था कल मैम, उनका भी पूछ लीजिए कौन सा लेटर है, तो कम से कम दिमाग में रहेगा, तो मतलब थोड़ा कुछ लिख कर कोशिश करेंगे। बिल्कुल जी जी मैम, ये आप लिख के ग्रुप में सेंड कर सकते हैं इनके नाम? जी मैं सेंड कर दूंगी, और बल्कि जो है ना ये नोट्स में मैं तैयार कर लूँगी ये लेटर्स जो है ना, तो कंक्लूजन भी लिख के तो फिर मैं इंशाल्लाह सेंड कर दूंगी। मैम आपको मैं जी एक आइडिया दूं, आप ना ये बेस वाई के जो स्टूडेंट है ना, ये दो, एक मैमूना और एक ये ऋषु है, इनको के करने के लिए हाँ ये भी क्योंकि ये बेस वाई की हो गई है ना अब अब। माशाल्लाह बेस अच्छा, वाइज एक और जी माशाल्लाह एक और मैंने बात क्या करनी है, आपने सॉरी पेशवाई नहीं की वो तो है? सही है, लेकिन मैम की सॉरी होती मैं है वो बात तो कर मैम रही का हूँ, तो एक ज्यादा और है मैंने ना बात। सिस्टम, वो लिखने का भी। हम लोग तो फिर स्टूडेंट है, वो तो टीचर है, वो ज्यादा नहीं लिखते नहीं, वो हैं। मैं तो एक नहीं शफात सा वो कर रही एक हूँ, ज़ाहिर है मजाक से मैम कह के रहे और हमारे में तो डिफरेंट है ना। हाँ जी, मैं तो वो शफात कर रही हूँ। जैसे जी जी वही ना, वो बिल्कुल तो बाकी तो मैम भी ज्यादा अच्छे तरीके से करते बिल्कुल हाँ नहीं नहीं, हम तो हैं। तो पेपर दे भी स्टूडेंट रहे हैं, तो हम नहीं मैम की तरह नहीं लिख नहीं सकते ना। नहीं माशाल्लाह आपकी भी काफ़ी अच्छी प्रैक्टिस हो गई है, बस ये है कि जारी रखें आप वर्ड्स मीनिंग्स वगैरह ग्रामर वगैरह। वैसे बेस वाई का भी कोर्स इंशाल्लाह मैं शुरू करूँगी 1-2 महीनों तक, तो तो मैं करवा के छोड़ूंगी मैम। जी हाँ जिस तरह इंशाल्लाह ऋषि मैम। मुझे कहती होती है ना कि जल्दी मैं स्टार्ट जितना करें, तो फोर्स अब आप करूँ तो ना, कर ही देना। जल्दी करें, मैं करवा के छोड़ूंगी। जैसे मैंने इनको जबरदस्ती कहा ना, चले तो चले चले मेरे साथ मैम ये पेपर। देखिए आप हैं कि ऋषु ने पहले स्टार्ट किया और बाकी पीछे हम लाइन वाइज हम भी पेपर देने के लिए तैयार हो गए और दे दिए हमने। जी जी नहीं तो हमने भी कहाँ देना था इतनी जल्दी। हाँ नीलम पहले ही कह रही थी, कहती मैडम मुझे ना एक बात याद है ऋषि साहिबा की, कि ना वो कहती होती थी हाय काश नीलम मुझे भी आप जैसे ग्रामर आ जाए। तो कहती देखिए अब ऋषियों कहाँ और हम कहाँ, हमें कुछ भी नहीं आता और ऋषियों ने माशाल्लाह बीएस पास भी कर लिया है माशाल्लाह तो इतने बड़ी थोड़े हिम्मत टाइम की है में। ऋषि साहिबा ने, हाँ जी। अलग भी पढ़ती होती थी और प्रैक्टिस वगैरह करती होती थी, तो फिर ग्रुप्स में भी प्रैक्टिस करती होती थी, ये खुद मैम पे भी असल बहुत में ये डिपेंड ना करता है।
मैम असल में सबसे ज्यादा रीशू ने मेहनत ऐसे की है मेरे ख्याल से, सबसे ज्यादा और आप सबको भी खर्चा है कि पेपर भी दें, जी तैयारी मैम करें, बिल्कुल बिल्कुल मैम ऐसे बहुत ही ज्यादा हाथ है ऋषि साहिबा का भी माशाल्लाह। हाँ जी मैम, यही मैं बात कर रही हूँ कि असल में ये सब की भी हेल्प करती थी ना, इस वजह से इस ज्यादा वजह से इनको। अल्लाह ताला ने भी इनकी हेल्प की है, बिल्कुल सही बात है। जी मैम एक बात कहना चाहूंगी, और मेरे सबसे हस्बैंड कहते हैं कि ना मेरे दोस्त, जिम्मेदारी है जी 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 मैम, जी ये ऋषो ऐसे सब की हेल्प करती है जैसे इनकी जिम्मेदारी है हम ना। हाँ माशाल्लाह, बिल्कुल ऐसी बात सच्ची है। में मैंने असल में ना मैम के नाज का ना फायदा उठाया हुआ है कि और ये मैम भी का देखिए नाम नाज नाम है इनका। कोई मेरे से पूछता था ना, मैं कहती मैं इनकी बहन हूँ। तो नहीं, वो आपने बहन का हक भी अदा हक कर भी दिया अदा ना, किया आपने है, वो हक बिल्कुल। अदा किया है बिल्कुल। तो सही है। मेरे हस्बैंड पता है कहते हैं मेरे दोस्त ने पूरा साल स्कूल किया था और फिर फेल हो गए थे, ओह, और अच्छा। तुम 3 माह पढ़ के पास हुई और फिर भी कहती हो मेरे इतने नंबर, तो तुम शुक्र नहीं तुम करती। तो और जिस तरह तो तुम यही तो कहती आपको हो ना कहते कि हैं अल्लाह तुम्हें का शुक्र ग्रामर करें। आई है, वो मुझे ये कहते हैं तुम्हें ग्रामर इतनी ज्यादा आती है, इतनी तो मुझे यहाँ पे मुझे इतने साल हो गए मुझे नहीं आ रही इस तरह ग्रामर, तो तुम्हें इतनी अच्छी है। मैं कहती हूँ वाकई 3 माह में जितनी ग्रामर, मैम ये रियली बिल्कुल दिल से मैं बात कह रही हूँ, मैं साल पूरा अगर फॉक्सशूले में पढ़ लेती ना तो मुझे इतनी ग्रामर नहीं आनी थी जितनी मुझे आपके पास पढ़ के आई है। हाँ जी वाह, बिल्कुल ऐसा ही है। जज़ाकल्लाह। और मैम मुझे के जहां तक नोट ये लगता है ऋषु के आइंस और आस्वाई और बेआइंस की ना, हमें लगता है कि 3 माह में हमने ये सारी मैम से सीख ली है, तीनों लेवल की। दौड़ जी लगाई है। और बिल्कुल आपके ऐसे। नोट्स देखे ना, और फोन और इतने वो कराने हैं ऋषि कि और भी स्कूल में कितने मैंने मेहनत पढ़ा करते भी है हैं। ना, स्कूल में इतनी डिटेल जज़ाकल्लाह। डिटेल से ग्रामर सही से करवाते भी नहीं। और अल्लाह का शुक्र है कि हम स्कूल नहीं गए, स्कूल जाते तो हमें कुछ समझ नहीं लगनी थी। जी हाँ कोई नहीं बिल्कुल। जी समझ मैम, आती। स्कूल में कुछ नहीं समझ आती। मैं स्कूल जाती हूँ, ज़्यादा तो स्कूल जाती में है। समझो के बाद ना अटेंडेंस लगाने के लिए जाती हूँ, उधर वहां कुछ नहीं समझ आता। जो जी स्कूल मैं जाता है ना उनको मैम का बताया, उनको कि मैम बहुत अच्छा पढ़ाती हैं, आपको समझ भी आएगा जी मैं तो हर एक को और आप बताती हूँ। पास उधर होके वो ही सिर्फ जाएंगे टाइम इंशाल्लाह। वेस्ट है। जी ऐसा ही है। मैं माशाल्लाह, अल्लाह पाक आपको और ज्यादा तरक्की दे और आपकी जिंदगी और लंबी करे। और मैम एक और चीज के लिए मैं थैंक्स करना चाहूंगी, जी वो इस चीज के लिए कि आपने इतने अच्छे दोस्त जो है ना वो फराहम किए हैं, वरना मुझे नहीं पता था कि जर्मनी में इतने अच्छे लोग भी रहते हैं पाकिस्तानी। जी जी, ये भी माशाल्लाह बड़ी बरकत वाली बिल्कुल है। ये भी है। सलीम, हाँ जी, सुदरा, रादिया, इतने अच्छे दोस्त मिले हैं कि मैं यमुना, सोच नहीं सकती कि बिल्कुल माशाल्लाह। और ये मैम की रियली वजह से है ऋषु। हाँ हुमायमा, जी फखर भाई, अवैस माशाल्लाह सारी भाई, है। सबके नाम लूंगी, सबके नाम लूंगी, जिस चीज का और भूल मैम गई ने हूँ। हमें एक दूसरे मैं को रह गई गाइड ऋषु, किया हुआ था। ठीक है। नेहा नेहा ऋषु मेरा हाँ, मैं नाम नेहा रह रह गई गई। है, नेहा। बिल्कुल नेहा, और सब और इतने मैम अच्छे ने हैं ना। जैसे दोस्तों की तरह हमें पढ़ाया है। एक तो होता है ना कि हम समझे, हमें डर लगता है मैम कुछ ऐसे कह ना दें या कुछ नहीं, मैम ने दोस्तों की तरह पढ़ाया, बल्कि सख्ती भी नहीं की ना किसी चीज पे हमें। लेकिन हाँ मुझे बिल्कुल। हम बल्कि कहते रहे कि मैम आप थोड़ा सख्ती करें हमारे पर, लेकिन नहीं, मैम ने और सख्ती नहीं अगर आप की। लोग फिर भी थोड़ा बहुत डरते थे ना तो मैं तो सबसे ज्यादा ही चुपी थी। जो मुंह में आया मैम से कह रही है, मैम ये नहीं ऐसे, मैम ऐसे नहीं ऐसे। और शुक्र है कि आज तक जो है ना बड़ा अच्छा टाइम गुजरा है माशाल्लाह ना। जी सही बात है। दोबारा से मैमुना आपको बहुत बहुत मुबारक हो। जी बिल्कुल। मैम, हमारी तरफ से भी बहुत ज्यादा मुबारक हो। बहुत बहुत शुक्रिया आप सबका। जी वेलकम। तो चलिए, अब आज टेस्ट भी था तो अनमता तो भाग गई है। चले मैम फिर हम मैम जाते उनका हैं, आपका पेपर टाइम था हमने उनका काफी था। ले लिया है। नहीं, नहीं, पेपर उसका वगैरह तो हस्बैंड कुछ जा भी रहे नहीं थे है, ना उसका। बस अच्छा अच्छा। चलो कोई बात नहीं है। हाँ, तो वो ये कह हमने रही आधा है घंटा तो ले लिया बोलने नहीं टाइम। दे रही, सिदरा और नहीं रेशो नहीं, और इंजॉय ये तो करना बोलने नहीं चाहिए, दे एक रहे थे। दूसरे की खुशी पे खुश होना चाहिए। हाँ नहीं नहीं मैम उन्होंने वैसे कहना है भी ये कि पता चल जाता है कि पेपर में क्या आना है, जी जी इतनी इंफॉर्मेशन मिल जाती है। जी, सही बात है। जितनी हमें खुशी हो रही है हमारे से चुप ही नहीं हुआ जा रहा मैम। जी जी, वाकई खुशी बहुत होती है। जी तो अंदाजा ही हो रहा है हमारे बोलने से ना। हाँ जी जी हाँ जी, जी। और आप सबका एक ही बैच था ना, तो वो फिर डबल खुशी होती है कि चलिए वाकई जो ज्यादा बहुत खुशी खुश होती है, हैं। हाँ जी, जब दोस्तें आपस में ऐसे पास होती हैं, बड़ा कामयाब होती हैं, तो बड़ा खुश होता है इंसान। भाई वैसे मैम आपने ये कोई कमेंट्स नहीं दिया, मैम बिल्कुल ये डेटा खामोशी। सेट वाले में तो डराया हुआ है, टेल का बहुत मुश्किल होता है नहीं नहीं, पेपर, बहुत टेल इजी होता है का। टेल्क डोज भी का, बल्कि ज़्यादा चांसेस होते हैं पास होने के, क्योंकि 90 मार्क्स का मार्जिन होता है ना, अगर खुदा से हमारे नहीं भी आते, क्योंकि डेटा सेट में तो 20 में से 15 लेने होते हैं, या फिर 45 में से 33 लेने होते हैं ना ह्यूगोलिज्म में।
لیکن یہ ہے کہ زیادہ چانسز اس کے ہوتے ہیں. اس میں لیٹر بیشک مشکل آتا ہے, لیکن جیسے ہیوگن ہے, گشتی شدہ فالس ہوتا ہے نا, اوکے اس میں میم. سے بھی مارکس آ جاتے ہیں. شپراو کو اسٹینڈ تھوڑا سا مشکل ہوتا ہے, لیکن گرامر اگر گرامر ہماری اچھی ہے نا, کوئی بھی پیپر پیٹرن ہو تو آئند فاق انسان پاس ہو جاتا ہے. ٹھیک ہے, تو چلیں اب میں چھوٹا سا ٹیسٹ لیتی ہوں. کل ہم نے موڈال ویبن پڑھے تھے پاسٹ میں, تو بے شک آپ بھی ادھر رہے, آپ بھی ٹیسٹ جس نے دینا ہے تو وہ دے دے, کوئی مسئلہ نہیں ہے. صحیح میں پھر انشاءاللہ چلیں ہوگی آپ سے بات. چلیں ٹھیک ہے, جس بہت نے بہت جانا ہے. شکریہ. میم میں بھی نہیں جاتی ہوں نماز پڑھنی ہے. چلیں ٹھیک ہے, ٹھیک ہے پھر. اوکے جی, اللہ اوکے, حافظ. اللہ حافظ, کوئی مسئلہ نہیں. تو میں تو ادھر ہی شبنم کے ساتھ. جی جی, میں میوٹ پہ ہی ہوں, میں بچوں کو سلا رہی ہوں. نیہا کے ساتھ. میں سن رہی ہوں, ٹھیک ہے, ساتھ میں جوائن کروں گی انشاءاللہ. ٹھیک ہے جی, کوئی مسئلہ نہیں ہے. صحیح, اللہ حافظ سب کا. اللہ حافظ. اللہ. تو چلے میں اب چھوٹا سا بھی ٹیسٹ بھی لے لیتی ہوں. اوور آل پھر آپ سب جواب دے دیں, نہیں بلکہ آج تو ٹیسٹ ہے نا, تو ایک ایک سے سن لیتی ہوں. تو امیمہ سے شروع کرتے ہیں. جی امیمہ, آپ جواب دیجیے گا. ایک منٹ میں اس کو. جی میم.